सद्गुरु सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसिंद्र की जय। गुरु नामदेव महाराज की जय। नीलकंठेश्वर भगवान की जय। सद्गुरु त्रिवेंद्रानंद स्वामी की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरम्। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। शुक्लं ब्रह्म विचारसार, प्रमा माध्यं जगद्व्यापिनी। वीणा पुस्तकधारिणीं वेदं जडां जकर्पहम्। हस्ते स्फटिकमालिकां विदधती पद्मासने संस्थितम्। वंदे तं परमेश्वरी भगवंती बुद्धिप्रदा शारदम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। असे प्रकारेरो आजेर जो कार्यक्रम लेमाय छ, तर समाजेर ऊपर काहीतरी प्रबोध वेन चाय, समाज वाटेन लागेन चाय। आजकाल समाज किम जारो जेर विचार छेनी। करताणीन बोधेर ऊपर हम बोलेवाळ छा, अन येरो एक एक शब्देर विचार करताणीन अन तम जर आचरणेम लायो, तर तमारो तरुण उपाय जाळो छ। करताणीन साधु संत के मेले छ, बुडती हे जन देखवे न डोळा, म्हणूनी कळवळा येत असे। करताणी ये कलियुगेर माई नामेन आधार छ, करताणी साधु संत कछ। नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। जन्मोजन्मीरो पाप बाळे सारू नामेरो कीर्तन छे कलियुगेर माई। करताणीन हम वो नामेती सुरुवात कराछा। राम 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 राजा राम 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 राम। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 राम। राम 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 राजा राम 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 रे। आओ राम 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 राजा राम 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 रे। भाई वाह, भाई वाह। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 रे। राम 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 राजा राम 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 रे। आओ लाल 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 सेवा लाल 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 रे। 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 आओ लाल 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 सेवा लाल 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 रे। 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 आओ। रूप तारो सुंदर श्याम, रूप तारो सुंदर श्याम। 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 कृपा कर मारे उप ज्ञान दृष्टी देई। मनोबळ काही काय आत्माराम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। कुणसो निर्धार आजो करू विचार। भवसिंधु दुस्तर तर सारू पार। दौडी दौडी आजो रे रघुराम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। कुणसो निर्धार आजो करू विचार। भवसिंधु दुस्तर तरे सारू पार। दौडी दौडी आजो रे रघुराम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। तू सागर म सागरेर लहरी। वा, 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 वा। मज लागी देही माई दरे बरोबरी। बोल, बोल, बोल। जेती लेऊ करू सदा तारो नाम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। तू सागर म सागरेर लहरी। वा। मज लागी देही माई दरे बरोबरी। आहो। जेती लेऊ करू सदा तारो नाम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। चायनी रे मान, चायनी अभिमान। नाम तारो ले तू देवा, चायनी अनुमान। नाम ले तू फुट भाटन धाम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। चायनी रे मान, चायनी अभिमान। नाम तारो दे तू देवा, चायनी अनुमान। नाम ले तू फुट भाटन धाम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। अनंत अव्यक्त निर्गुण निराकार। वा भाई वा। उदय सिंह केरो कुणसो लेलू सार। आहा। निर्गुण भजू की दशरथी राम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। अनंत अव्यक्त निर्गुण निराकार। उदय सिंह केरो कुणसो लेलू सार। निर्गुण भजू की दशरथी राम। रूप तारो सुंदर श्याम। रूप तारो सुंदर श्याम। हा, हा। असे प्रकारेरो प्रभु परमात्मारो रूप सुंदर श्याम रूप छ। करताणी आजकाल एक कलियुगेर माई बोधेर खूप काही गरज छ। बाजू दुनिया वळी हुई छ। ई नामस्मरणे आई चाय अन नामे बिना आपणेन गत्यंतर छेनी। करताणी साधू संत कच बापू, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. अरे वा। पच याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार सुगम भोगू नका. अशा प्रकारे ती एच जन्मेर माई आत्मारामेर वळखी कर करताणी साधू संत आपणेन तळमळेती कच करताणी. आहो। शेवटेरो जन्म एक मनुष्येर पाळी, फेरा पड जुगे पो जन्म नाळी नाळी। शेवटेरो जन्म एक मनुष्येर पाळी, फेरा पड जुगे पो जन्म नाळी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्येर पाळी, फेरा पड जुगे पो जन्म नाळी नाळी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्येर पाळी, फेरा पड जुगे पो जन्म नाळी नाळी। पछ कुणसे जन्मेर माई बेल दिय, हा। येर पतो छेनी। छेनी। असे प्रकारेती येर माई आपण बेसेवाळ न रा। तर कधीतरी आपण दुसरे जन्मेम जायेर बाद, आहा। कधीतरी भान मेलेवाळ छ आपणेन, हा। हनु नव, करताणी याच जन्मी ओळखी करा आत्माराम, करताणी हमारो कल्याण राठोड हमारो भतीजो, एंदे सामुती एच जन्मी ओळखी करले चाय, करताणी उंदू सामू 201 रुपया दे मावस। धन्यवाद, धन्यवाद। शेवटेरु जन्म एक मनुष्येर पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ, शेवटेरु जन्म एक मनुष्येर पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। एच जन्मी ओळखी करो आत्माराम। मत भोगो रे संसार सुगम। संसारे माहिती राम बदळाळी आळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। आओ, शेवटेरु जन्म एक मनुष्येर पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। एच जन्मी ओळखी करो आत्माराम। मत भोगो रे संसार सुगम। संसारे माहिती राम बदळाळी आळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। शेवटेरु जन्म एक मनुष्येर पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। हा, संसारी रेणू, रेताणी न रेणू। अरे वा। भजन तो वेळो वेळा करणू। पण भक्तेरो काम करत वनमाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। आओ, शेवटेरु जन्म एक मनुष्येर पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी नाडी। आओ, एच जन्मी ओळखी करा आत्माराम। हा, हा। संसार सुगम भोगू नका। वा रे वा। किंवा संसारी रेणू, रेताणी न रेणू, संसारी असावे, आसोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा। असे प्रकारेती साधू संत आपण तळमळेती कछ करताणीन एच जन्मेर माई वळखी विय करताणी हमारे मानी काढे, आपणे मानी काढे, माजी सरपंच हमारे साळो इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमावछ। धन्यवाद। शेवटेरो जन्म एक मनुष्य पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्य पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। जन्मी ओळखी संसारी रेणू, रेताणी न रेणू। भजन तो वेळो वेळा करणू। पछ भक्तेरो काम करत नाडी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्य पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। नामा केरो विठू भक्तेरे द्वारी। हाती सुदर्शन लेताणी सारी। दास बालकेन नामेर संधी माळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्य पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। नामा केरो विठू भक्तेरे द्वारी। हाती सुदर्शन लेताणी सारी। दास बालकेन नामेर संधी माळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ, शेवटेरो जन्म एक मनुष्य पाळी, भेळा पड दुःखे जन्म नाडी। आओ। असे प्रकारेती एच जन्मेर माई वळखी करतो आय, बाकीर जन्मेर माई आपणेन काहीच कोनी करतो आय वाळो। हा, हा। करताणी हमारे भाई प्रल्हाद महाराज इंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमावछ। धन्यवाद। प्रस्तुत प्रसंगी सेवा करिता निवडो हो अभंग। हा। संत नामदेव महाराजेरो असो हाई चार चरणेरो अभंग रेताणी। वा रे वा। वो अभंग आजेर सेवा करिता निवड करे माय छ। हा, हा। तर नामदेव महाराज हाय अभंगे माईती, हा, हाय पृथ्वी तले आये हुए मानवजनेन उपदेश करछ, हा, की हे मानवजन हो, लक्ष 84 योनी भोगन शेवटी मानव जन्म मळो हो छ। शेवटेर ऊपर आवच मानव जन्म। हव, पछी मळी हुई संधीन गमायस मत। वायेत मत गमायस। हा, हा। असे प्रकारेती संत आपणेन तळमळेती कछ। तर ओर सारू एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देह वारा मग लागे। किंवा बहुत सुकृते नरदेह लाधला, परी भक्ती विन गेला अधोगती। खूप अतोनात लारेर जन्मेर पुण्याई विय। आहा। करताणी आपणेन मनख्यार जन्म मळो होच। बरोबर। आणि येर माईती संधी कदी हुडकी करन के दिने। हा। पछ कत जान पडेरिया? पतो छे। आंघोळेन पाच वेळा वड जावा जसो। आहा। कुणसी जागे पडे येर छेनी भरोसो। ठीक ठाक जाग पडो तो ठीक, न तो वे जावे जीवनेर तमासो। वा रे वा। असे प्रकारे तमासो ये जीवनेर न व। हा। करताणीन साधू संत आपणेन तळमळेती कच बापू। भक्ती विना जिने जळो लाजिरवाणे, संसार भोगणे दुःख रूप। असे प्रकारे ती संसारेर माई, हा, खूप काही दुःख छ, एर माईती टाइम काढताणी भगवंतेर नामस्मरण करो। असे प्रकारे ती आपणेन संत समजान कच। वा रे वा। भक्ती बिना रे जीव काई करे वाळो भगवान। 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 असे प्रकारे ती भक्ती बिना रे जीव काई करेवाळो। बचन, बचन कसे करता बचेर छ? वा रे वा। निस्ता खातान शरीरेन पोसे करता बचेर कोनी। आहा। किंवा भगवंतेर नामस्मरणे सारू फक्त ये आपणे शरीरेन जत्रा आहार चावच, वत्रा पुरता बचेर छ, किंवा खाखान जन्म घालेर कोनी। असे प्रकारे ती हमारे शेषराव हमार भतीजो एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया दिमाव छ। धन्यवाद। हा, हमारे झिलकरी दोई गणेश प्रल्हाद राठोड, ये हमारो भतीजो आणि हमारो भाणजो प्रकाश पवार, चिंचोली तांडा, एंदूर सामुती, दोई सामुती 51 रुपया दिमाव छ। धन्यवाद। भक्ती बिना रे जीव काई करे वाळो भगवान। भक्ती बिना रे जीव काई करे वाळो भगवान। भक्ती बिना जिने जळो लाजिरवाणे। दुखेरो मूळ छ संसार भोगणे। खाना पीना रे। भक्ती बिना रे। भक्ती बिना जिने जळो लाजिरवाणे। दुखेरो मूळ छ संसार भोगणे। खाना पीना रे। भक्ती बिना रे। भक्ती बिना रे जीव काई करेवाळो बचन। आहा। करतानी हमारे गाडीरे, हमारे ड्रायव्हर सुदाम राठोड, बिडकिन तांडा, बंगला तांडा, एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमाव छ। धन्यवाद। भक्ती बिना रे, भक्ती बिना रे। आओ एक एक योनी, आओ कोटी कोटी फेरा। बदला मनख्यारे देहेरो वारा। बोल, बोल, बोल। देखा बेना रे। भक्ती बिना रे। आओ एक एक योनी कोटी कोटी फेरा। बदला गे मनख्यारे देहेरो वारा। आओ देखा बेना रे। भक्ती बिना रे। असे प्रकारे ती एक एक योनी कोटी कोटी फेरा, आहा। तेव्हा लागे वारा मानवाचा। वा रे वा। अच्छा, खूप दनेर माई मनख्यार वारा लागेवाळो छ। आहा। करतानी हमारे रामचंद महाराज हमारे हुकारा देवाळे आणि थाळीन साथ देवाळे एंदूर सामुती सुद्धा 51 रुपया देमाव छ। धन्यवाद। हा, असो हमारे कंवर सिंग, कंवर सिंग हमारे गिरनेरा तांडा, ये हमारा साळो बी छ आणि समधी बी, एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमाव छ। धन्यवाद। भक्ती बिना रे। भक्ती बिना रे। आओ 20 लक्ष योनी वृक्षे मा लेना। भाई वा, भाई वा। 9 लक्ष योनी जळचरी भोगना। बोल, बोल, बोल। देख पेना रे। अशा प्रकारे 20 लक्ष योनी वृक्ष म लेन। हा। वृक्ष म्हणजे झाड। अब झाड तरी केरी ऊपर उपकार कररो छ। हा, हा। झाड असो उपकार कररो छ, आपणेन छेंडी देरो छ। बेसेन। बेसेन। हा। आणि फळफूल सुद्धा देरो छ। हो, हो। ऊ केपर तरी उपकार कररो छ। बरोबर। परंतु इतर योनी जो छ, हा, व्यर्थ चली जारी छ। करताणी हमारो तीसरे नंबरेर हमारो भाई शंकर राठोड, एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमाव छ। धन्यवाद। और साथों साथ हमारे जानू आढे, ये हमार साळो गाडीवाट तांडा, एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमाव छ। धन्यवाद। भक्ती बिना रे। भक्ती बिना रे। 20 लक्ष योनी वृक्षे मा लेना। 9 लक्ष योनी जळचरी भोगना। देख पेना रे। भक्ती बिना रे। आओ 11 लक्ष योनी कीडा मकोडा मा। 10 लक्ष योनी भोग पक्षी मा। भाई को। फेर फेरन रे। भक्ती बिना रे। 20 लक्ष योनी पशु मा भोगना। अरे वा रे वा। 4 लक्ष योनी ए मानवे मा। बोल, बोल, बोल। दासा बोला रे। भक्ती बिना रे। नामा केरो पत नरदेह नरा। मूढपणेरो किदो मातेरा। दासा बोला रे। भक्ती बिना रे। नामा केरो पच नरदेह नरा। आहा। मूढपणेरो किदो मातेरा। वा रे वा। पच ए नरदेहेरो, अनमोल किमतेरे नरदेहेरो मातरा न करता। हा। पच आपण पच काई करेरो? आपणे कुलधर्मेरो, हा, पालन करेन चाहे। वा रे वा। कुलधर्म ज्ञान, कुलधर्म साधन, हा, कुलधर्म निदान हाता चढे। आहा। कुलधर्म भक्ती, कुलधर्म गती। वा रे वा। कुलधर्म विश्रांती पावविल। वा भाई। असे प्रकारेरो, हा, आपण कुणसे धर्मेर छा, हा, आपणो धर्म काई छ, हा, भगवंत मनक्या हुबो कर दिनो, हो, हो। हुबो कर देर बाद ये मनक्यार धर्म काई छ, ऊ धर्म जेर जो पाळेन चाहे, असे प्रकारेती धर्म पाळो रे, धर्म पाळो, जेर जको जेर जेर धर्म समाळो। धर्म पाळो रे, धर्म समाळो, जेर जको जेर जेर धर्म समाळो। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो, जेर जको जेर जेर। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो। हा। जेर जको जेरो जेरो धर्म समाळो। वा रे वा। धर्म पाळो रे, धर्म समाळो, जेर जको जेर जेर धर्म समाळो। धर्म पाळो रे, धर्म समाळो, जेर जको जेर जेर धर्म समाळो। मनक्यारो धर्म पाप पुण्य जाणेरो। आहा। पर उपकारे सारू जीव जिदायेरो। बडे भागेती। हमारो, धेर धको धेर धेर। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो, धेर धको। आओ। मनख्यारो धर्म, हा। पाप पुण्य जाणेरो। वा रे वा। परोपकारे सारू जीव झिजायेरो। आहा। अंगेर जीवेर काई हाल छ। हा। वोर ऊपर सुद्धा थोडा निगरानी रे देरो। रोज कर। आपणे पगेट काई दबरे जेर पत्तो छेनी। आहा। असे प्रकारे दुसरेर जीवेर सुद्धा रक्षण करेन चाय। बारंबार कोनी मळेवाळो ई। हाओ। करताणीन साधु संत कच बापू। हा। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धर्म समाळो। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धर्म समाळो। हा, सेवालाल देव तो बंजारा कुळेरो। आहा। धर्म पाळो ऊ तो गौधन पाळेरो। ओ तेरे माई गवड्यारो मेळो, धेर धको धेर धेर। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धेर धको धेर धेर, धर्म समाळो। आओ। सेवालाल देव तो, हा। बंजारा कुळेरो। वा रे वा। धर्म पाळो ऊ तो गौधन पाळेरो। हा। देखो, गौधन पाळेर धंदो किदो। आहा। पण गौधन कुणसे पाळो? कुणसे? 3755 गावडी वोर कन गाव। वा रे वा। आणि आपणे कन कुणसी छ? जर्सी। जर्सी गावडी। हा, हा। परंतु भगवंत गीतार माई के दिनो, हो। की बाबा रे, जेरे जा घर आपणे गावरान गावडी छ, हा, हा। वोरे घर भगवंतरो वास छ। वा रे वा। असे प्रकारेरो गीतारो उपदेश छ। हा, हा। तर कमीत कमी आपणेर माई एक एक तरी गावडी आपणे घरी म्हणांग चाव। गावरान। करताणी गावरान गावडी। हो, हो। तर ये हायब्रिड गावडी जो छ, हो। ही ओनुरा येर माईच कोनी गी, आधार माईच कोनी गी। हा। करताणी आपणे समजान केरे छो। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धर्म समाळो। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धर्म समाळो। हा। सेवालाल, सेवालाल, मारे गोर कछ। वा भाई वा। माथे आवडी लकडी लेन डुंगरेन जावछ। बोल, बोल, बोल। अब देखो, डुंगरेन जर माथे आवडी लकडी लेन जाते भी है। हा। पछे वो काई घरती चारो पाणी ले जावछ, काई पशु पक्षी वास होत। हा, हा। की तमार क्यों करेन आये छा हम करताणी? हा। आसो छेनी, डुंगरेम येढ रमे, वोतेती मोर दबाए, वोतेती मोर जे धाटो, भगवान सेवालाल महाराजेर गोडे पाताणीन बेसगो। वा रे वा। सेवालाल महाराज वोर पालन कीदो। आहा। सेवालाल देव तो मोर पाळो, धेर धको धेर धेर। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो, धेर धको धेर धेर। आओ। जीवे जीवनेने पापी सारिखाची। आहा। नळी दुजयाची कापू बैसे। वा रे वा। आत्मा नारायण सर्वा घटी आहे। आहा। पशुमध्ये काय कळो नये। वा। पशुम छेनी काई? हा, सारीर माई छ। हो। सारीम ऊ आत्मा छ, सारीर माई भरान उरो छ। करताणीन साधु संत कच बापू, वो समोरेर जीवेर सुद्धा तम, आहा। कदर करो। वा रे वा। असे प्रकारेती, असे प्रकारेती जीव जंतुरो सारीरो कदर वेन चाय, हा, हा। जेरो जेरो धर्म पाळेन चाय। हा, हा। करताणी हमारे प्रकाश पवार चिंतोली तांडा, ये हमारे झिलकरी, एंदूर सामुती सुद्धा 101 रुपया देमाव छ। धन्यवाद। धर्म पाळो रे, धर्म समाळो, धेर धको धेर धेर। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो, धेर धको धेर धेर, धर्म समाळो। बाल ब्रह्मचारी ऊ तो बापू रामराव। जो देशेम जान भोग लगावा। बोल, बोल, बोल। आओ उपदेश दे देना सुकायो गळो। धर्म समाळो। आओ धर्म पाळो रे, धर्म समाळो। धर्म समाळो। आओ बाल ब्रह्मचारी ऊ तो बापू रामराव। आहा। देशो देशेम जान भोग लगाव। वा रे वा। उपदेश दे देन सुकायो गळो। हा, हा। असे प्रकारे उपदेश देतू देतू शेवटेरे श्वासे ताणीन उपदेश देतू देतू रामराव बापू चलेगो। ईश्वरसिंग बापू सुद्धा ताणीन आपणेन खूप काही जगेर माई समजा समजान केगो। हा, हा। करताणीन धर्म पाळो रे, धर्म समाळो। धर्म समाळो। धर्म पाळो रे, धर्म समाळो। धर्म आहा। छ रे कुळदेवा। वा रे वा। देखो, याडी बाप छ करताणी। हा, हा। कुणसी कुणसी देशेर माई मनक्या फरच। हो। ओरे भरोसे भाई चालरी छ नाव। हो, हो। पेलो गुरु याडी बाप, दुसरो गुरु शाळा मास्तर। वा रे वा। आणि तिसरो गुरु, हा, हा। ए नावेरे नावाडीन, हा, ए मायारूपी सागरे माईती, ए भव सागरे माईती पर लंगायवाळो, हा, हा। तिसरो गुरु। वा रे वा। असे प्रकारेती पेलो गुरु याडी बाप छ रे कुळदेव। हा, हा। पछी ए कुळदेव जो याडी बाप छ, ओर बुढापणेर माई कदर जाण। हाव। बुढापणेर माई आईन आईन बुढापणेर माई वेगळे काढ देर बाद, हाव। शक्तीर जोर कमी ये जावच। वा रे वा। आणि वो टाइमेन खरो गरज म्हणून समाळेर, हा, हा, गरज छ। खरो। परंतु एक जागेर वात अस, हा, एके जागेर उभ। हाव। काई दनेर बाद बाप मरन चलेगो। वा रे वा। अब बाप मरन चले जायेर बाद, हा। लार याडीन तरी सोयती समाळेर रनी। एकलीच रेगी ती नी। हाव। हा। पण याडीन सुदो कोनी समाळो। कोनी समाळो। याडीन बोडी रात्रीरे टाइमेन कच। हा, हा। उठ घरे माईती, मार घरे माईती निकळ भार जो। हा, हा। म कमा मेली छूं। हो, हो। मारवास काई कमाई तू? हो। मारवास काई कमाई? हा, हा। असे प्रकारेती बोलेर बाद याडी जको घरे माईती निकळताणीन अन दामणीर माई जाताणीन खळखळ रोवच। वा रे वा। अन खळखळ रोयेर बाद, हा, याडी दुसरेर घरेर कवाड वजावच। हा, हा। दुसरेर घरेर कवाड वजायेर बराबर ऊ याडी कवाड काढच। हा। अन वो डोकरीन रात्रभर ओर कन सवारच। हो। हनु जर वेतो विय, तर आपणेन सद्गती कू मळिय? कोनी मळ, कोनी मळ। सद्गती मळेनी। मळेनी। करताणीन संत वो आपणे पेले अभंगे माई, हा, संत पेलेच कडवार माई काई कच? काई कच? शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म, हा, हा। चुकलिया वर्म फेरा पडे। फेरा पडे। पछ वर्म चुक जायेर बाद फेरा पडछ। करताणी हे मानवा, वर्म मत चुक तू। हा। करताणीन। हा। मत चूक वर्म। देख तारो धर्म, संतवाणी रे गोवारा। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहार देवा। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहार देवा। आहो। मत चूक वर्म, देख तारो धर्म। वा, वा। संतवाणी रे दोहर देम। खरोज खर। संत काई केरे छ? काई कच? आपण किम जारे छा? हा, हा। ओ संतेर वाणीर ऊपर ध्यान रे दो। करताणी साधू संत आपणेन तळमळेती कच। वा। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देम। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देम। वर्म चुकतो देखो भस्म्यासुर। हा, हा। पार्वती सारू लागो महादेवे लार। कुभावना मनेमा बळन वेगो भस्म, संतवाणी रे दोहर देम। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देम। आहो। वर्म चुकतो देखो भस्म्यासुर। आहा। महादेवे कंतीच उत्पन्न वेगो। वा रे वा। आणि महादेवे कंती उत्पन्न वेताणी ओरे कंतीच वरदान मांग लिदो। बेईमान वेगो, बेईमान। कडा मांग लिदो। हा, हा। आणि महादेवेर हात माथे मेलताणी बाळ नाकू। हो। आणि पार्वतीन लेलू। हो। असो विचार कर लिदो। हा, हा। कुभावना मनेमा बळन वेगो भस्म, संतवाणी रे दोहर देवा। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देवा। आहो। असे भस्म्यासुर। हा। आजेर काळेम बी खूप काही वेगे छ। हा, घणे, घणे। देखो बापू, आजेरो जवान तो, हा, व्यसने अधीन। आहा। रामेर पोरेमा हुबो दुसरेर घर जान। बोल, बोल, बोल। पदरेर लक्ष्मी देदच परलेर घर। हा। ओर अवदसा एर पेटेम भरलेन घर चलो आवच। आहा। आणि घरेर बर्बाद वे जावच। वा रे वा। तर बाबा, ये तर हमारो काही कोनी जायवाळो। हा। तमार पिसा खर्चायवाळे छ, तमारो नाश वेवाळो छ। हा। या तर आपणो काही कोनी जायवाळो। परंतु आज देश समाळेवाळे जवान कसे चाये? जवान काई पियेन चाये? जवान भेसीर दूध पियेन चाये, जवान गावडीर दूध पियेन चाये। हाई जवान हाऊ छोड दिनो आणि ये दुसरे भेसीर दूध पियेन जारो। अरे वा। पछ येती काई आपणी बर्बादी वाळी छ काई? परंतु साधू संत के दिने, बुडती हे जन देखवेन डोळा, म्हणूनी कळवळा येतासे, करन केर पाळी आवच। करताणीन मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देवा। मत चूक वर्म, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देवा। नाथो कळे भजी भाई भेनेरो। वा, वा, वा। शरम वाटछ मुखेती केरो। बोल, बोल। आजकाल जगेर माई काई वेरो छ ओर विचार छेनी। हा। भाई भेनेर नातो काई जको कळरो कोनी। छेनी, छेनी। ताणीन तळमळेती शब्द याद आवच की। आहा। नातो कळेनी भजी भाई भेनेरो। आहा। शरम वाटछ मुखेती केरो। बोल, बोल। देख पुरा नेमा, मेला आरो नेमा, संतवाणी रे दोहर देमा। मत चुकावमा, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देमा। हा, हो। धर्म तो ना कळे, काय झाकियेले डोळे। आहा। जीव भरमले या कामे, कैसी कळो येती वर्मे। वा रे वा। विषयाचा माज, आहा, काही धरुने दी लाज। वा, वा, वा। विषयरो जो माज छ, आहा, ई नातो गोतो काई कळे देनी। कळेनी, कळेनी। करताणीन काई वेरो छ? काई वेरो छ? आजकाल जगे माई धिंगानो वेरो छ। वेरो छ। येती रे महामारी घेरो घालरी छ। आहा। देखला रे भरमा, काढला रे भरमा, संतवाणी रे दोहर देमा। मत चुका वर्मा, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देमा। आजकाल जगे माई धिंगानो वेरो छ। वा भाई वा, भाई वा। महामारी घेरो घालरी छ। काढला रे भरमा, चुका मारो भरमा, संतवाणी रे दोहर देमा। मत चुका वर्मा, देख तारो धर्म, संतवाणी रे दोहर देमा। आओ। करन कच। हा। लोपले ज्ञान जगी, हित नेनाती कोनी। अवतार पांडुरंगा, नाव ठेविले ज्ञानी। आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा। अशे प्रकारेरो जो ज्ञान र, आहा, उ ज्ञान आजकाल ये कलियुगेर माई लोपगो छ। खरोच। आणि उ ज्ञान लोपगो छ। आहा। पच करताणी ये जीवनेर ऊपर कलियुगेर माई हानी वेरी छ। हो। करताणी साधु संत तळमळेती कच बापू। काई कच? पचे ज्ञानेर मार्ग पकडताणी, आहा, आणि ये माथेर ऊपर जो बोझा वेरो छ, आहा, एन जर कमी करेर विय, हो, तर सद्गुरुर चरणेम जाणू चाहे। जाणू चाहे, जरूर जाणू चाहे। सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, इतराचा लेखा कोण करी। पच, हा, सद्गुरु एक परीस। हा, हा। आणि आपण लोखंडे समान छा। लोखंड छा, लोखंड। लोखंड छा। हो। पच परीसेरे स्पर्शेती लोखंडेरो सोनो वच। सोनो बन जावच। परंतु सोनेरो लोखंड वेनी। करताणीन सुवर्णाचे लोह काही, आहा, सर्वठायी होणार नाही। वा रे वा। तैसे गुरु दास्य संदेही, पडोची नेदी सर्वथ। आहा। सोनेरो लोखंड वेनी र, वसो गुरुरो दास वाय जायनी। आव सोनेरो लोखंड वेनी र। आव सोनेरो लोखंड वेनी र। आव सोनेरो लोखंड वेनी र। सोनेरो लोखंड वेनी रे। आहा। वसो गुरुरो दास बणगो एकणा काई? वाय जायनी। तो वो वाय जायनी। नाहीच वाय जायनी। वाय जायनी। करताणी सोनो कराई गंज। सोनो कराई गंज काई? असे प्रकारेती, आहा, एकणा सोनो बणेस्ताणी छ। हो। पछी सोने सरीको नरदेह जो मळो छ। हा, हा। सोनो एर मुंडांग काई छे जा। काई छेनी, छेनी। परंतु ई नरदेह वाय जारो छ। हा, हा। करताणीन सोनेरो लोखंड वेनी र, वसो गुरुरो दास वाय जायनी र। आ सोनेरो लोखंड वेनी र। छोटी नदी गंगामा बळत। वा भाई वा, भाई वा। गंगा स्वरूपी उदो बणत। बाजू काढेती आल वेले रे। आ सोनेरो लोखंड वेनी र। छोटी नदी गंगामा बळत, गंगा स्वरूपी उदो बणत। बाजू काढेती अलग वेनी रे। वसो सामान शिशेर वसो गुरुरो दात वाये जायने। सोनेरो लोखंड वेने। गुरुरो दात वाये जायने। आहो। तर अशा प्रकारे ती हा। गंगाम भळेर पूर्वी नदीन। वा रे वा। लोक छोटो खाळ्या कच वोन। बारक्या सो कच। बारक्या सो कच। हा, हा। अशे प्रकारे सद्गुरुर भेट न वेर अंगाडी। हा, हा। ई छोटोसो शिष्येर वशी गती रच। बारक्या। हा। हा। करताणीन। हा। सोनेरो लोखंड वेने। सोनेरो लोखंड वेने। सद्गुरुर भेट वत गण। वा, वा। गुरुरो अधिकार प्राप्त करण। बोल, बोल, बोल। पोलीस लोखंड सोनो करताने। सोनेरो लोखंड वेने। हो, अशे प्रकारे ती साधू संत हा। आपण तळमळेती कच बापू। बरोबर। उठा जागे व्हा रे आता, हा। स्मरण करा पंढरीनाथा। वा रे वा। भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माची या। अशे प्रकारे बुमडी मार मारन केरे जा। हा, हा। वजी एक आंग के दिने, वजी दुसऱ्या भंगेर माई। वाजत से बोंब कोणी न ऐकती कानी, हरी हरी न म्हणती तया थोर झाली हानी। उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे। असे प्रकारे ती आपणेन साधू संत खूप जगारे छ। वा रे वा। करताणीन। हा। वाजरी छ बोंब कोई सांभळेनी कानी, थोर वेधाव मोठी हानी। आओ, वाजरी छ बोंब कोई सांभळेनी कानी, थोर वेधाव मोठी हानी। जागे वेजाव रे अब उठो उठो। आहा। उठेला रातो डर छ रे मोठो। बोल, बोल, बोल। पंढरी बिना दूजो ठाव छेनी, थोर वेधाव मोठी हानी। वाजरी छ बोंब कोई सांभळेनी कानी, थोर वेधाव मोठी हानी। तापत्राय अग्नीरो लागो रे वणवा। वा भाई वा, भाई वा। भलाय सारू कुण करिय सावा धावा। आहा। देखन सांभळन अंधे बेरे वेगे चाली, थोर वेधाव मोठी हानी। आओ, वाजरी छ बोंब कोई सांभळेनी कानी, थोर वेधाव मोठी हानी। आहो, तापत्राय अग्नीरो लागो रे वणवा। आहा। खूप मोठो वन कोनी? हा। ये 3.5 हातेरो ई जो वणवा छ, ई जो देह छ, येर माई वणवा लाग मेलो छ। हा, हा। अन वो वणवा, हो, आपणेन दकारो छ कसे प्रकारे ती वाय जारो जको। हो। परंतु देखन सांभळन अंधे बेरे वेगे छे। आहा। देखन सांभळन अंधे बेरे वेगे कानी, थोर वेधाव मोठी हानी। आओ, वाजरी छ बोंब कोई सांभळेनी कानी, थोर वेधाव मोठी हानी। आहो। करन संत काई कच? हा। दुसरे चरणेर माई। काई कच? याच देही वळखी करा आत्माराम। आहा। संसार सुगम भोगू नका। वा रे वा। पच आत्मारामेर वळखी कर। करल। आत्माराम आपण वनमाळी र, बाप बांधेन नामे कुराळी। आत्माराम आपण वनमाळी र, बाप बांधेन नामे कुराळी। जाई तीर लगायो दोई ओळी। योगिनी सिंपत पाणी। प्रेमा पाणी सिंप वेळोवेळी। आत्माराम आपण वनमाळी रे, बाबा। जाई तीर लगायो दोई ओळी। निज योगिनी सिंपत पाणी। पाणी सिंप वेळोवेळी। आत्माराम आपण वनमाळी रे, बाबा। आहो। अशा प्रकारेती एडो वाकडो जो कार्यक्रम, एरो एक एक शब्देरो हा, हा। विचार करताणी, वा रे वा। जो शब्द तमारे पदरेम पडे सरीको छ, हा, हा। हाई पदरेम लेलो, आणि जे झटक दे सरीको छ, ई होटो झटक दो, हा, हा। येन हम सदारेर कोशिश कर्यावजी। वा रे वा। करताणी हम थोडक्यार माई आब आपणो टाइम संपतो आवगो छ, तर आपणे भजनी मंडळेर जो परिचय छ, हाई केताणी मळ हे टेम एखांदी मिनिटेरो, तर आंग एखांदी शब्द बोल्या, तर अशा प्रकारेती हमार जो भजनी मंडळी गाडीवाट तांडा, औरंगाबाद जिल्हा, एर माई गाडीवाट तांडा, एतेर हमारे प्रहलाद महाराज राठोड, हमारे मोटो भाई, ये हमनेन साथ करेन, ओर भी कार्यक्रम वेवाळ छ। आणि ओरो मोटो सुपुत्र गणेश राठोड, ये हमारो भतीजो नाल वादक। जेर नाम दिए, जेर नाम दिए। तू नाम का, नाम का पेरे। तर अशा प्रकारेती हम जो ई कार्यक्रम, जो हमारो कार्यक्रम सादर करेम आये छ, तर उदय सिंग महाराज राठोड, गाडीवाट तांडा, औरंगाबाद जिल्हा, अशा प्रकारेर ई हमारो परिचय, हमारो मोबाईल नंबर 9822827075। आणि और साथोसाथ हमारे झिलकरी गणेश राठोड, गणेश प्रहलाद राठोड, ये हमारो भतीजो, ओन साथ करेवाळो हमारो प्रकाश पवार चिंचोलीकर, और साथोसाथ हमारे शंकर राठोड झांझवादक, हमारे थाळी बजायेवाळो, हुकारान साथ देवाळो हमारो रामचंद महाराज, ये हमारो समधी आणि हमारो जुनो जुनो झिलकरी आणि येर खूप काही हमनेन साथ मळो छ, करताणी ओर आधारेर ऊपर हम कार्यक्रम कराछा। आणि और साथोसाथ हमारे नाल वादक, हमारे प्रहलाद महाराजेर सुपुत्र नानक्या, ओरो नाम दिनेश प्रहलाद राठोड। आणि और साथोसाथ हमारे शेषराव राठोड, ये हमारे भतीजो, ये भी हमनेन साथ करेन आवगे। असोज हमारे गाडी ड्राइवर सुदाम राठोड बिडकिन तांडा, ये भी हमनेन साथ करेन आवगे। और साथोसाथ हमारे समधी कंवर सिंग हरिदास आडे गिरनेरा तांडा, ये सुद्धा हमनेन साथ करेन आवगे। और साथोसाथ हमारे जानू प्रभु आडे, ये हमार साळो, ये सुद्धा हमनेन साथ करेन आवगे। असोज हमारो भतीजो कल्याण भावसिंग राठोड, ये सुद्धा हमनेन साथ करेन आवगे। और साथोसाथ हमारे जुनो सरपंच मानिक आडे, ये सुद्धा हमनेन साथ करेन आवगे। अशा प्रकारे हमारे ये छोटो मोटो कार्यक्रम छ। बापू टीव्ही चॅनल हुडीकर। हा, ई सादर करेर जो ठिकाण बापू टीव्ही, दिनेश भाऊ जाधव, रेवाळ हुडी, अशा प्रकारेती ए जागेर ऊपर कार्यक्रम सादर वेम आये छ। आत्माराम आपण वन माळी रे। हो, हो। पछी शेवटेरो हाईच छेनी। आत्माराम आपण वन माळी रे बाबा। आत्माराम आपण वन माळी रे बाबा। पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण। मळरा सारखे चारी कोना। बोल, बोल। माई हा घालो वकर पाळे रे बाबा। आत्माराम आपण वन माळी रे बाबा। राम आपण वनमाळी रे बाबा। 52 पायरी रच रे वीरा, सतत उपसावच परोपर। क्षीरसागरी वीर निराळे रे बाबा। राम राम आपण वनमाळी रे बाबा। चाक 17वीर गडगडाट। वा भाई, वा भाई, वा। ओ मेर दोर लगायो नीट। आसो निर्गुणी खेतेरो माळी रे बाबा। राम राम आपण वनमाळी रे बाबा। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल भगवान।